जय जोहार संगवारी हो, आज हरे मोर लल्ला के टेस्ट। आज लल्ला ह पूरा 15 दिन म का का सीखे हवय, ओला आप सब मन से मैं शेयर करना चाहत हूँ एकर से पूछ के। चला बेटा। छोटू, तेरा आई कहाँ है बेटा? आई कहाँ है? अपना आई बता। धक धक करत ही, धक धक नहीं बेटा, आई बता अपना। बता, नाक कटा जाएगा उधर। बता, आई कहाँ है बेटा? छोटू, आई कहाँ है? बता, जल्दी बता। नहीं बात करो मैं, हट, हट, भाग यहाँ से, हट, भाग। गोबर, गोबर है मोर लइका, गोबर। बता, आई कहाँ है, बता। वेरी गुड। और नोज कहाँ है, नोज? Very good. Hair कहाँ है बेटा? Very good. Mouth कहाँ है? Very good. Year कहाँ है? ईयर बता अपना, जल्दी से बता, ईयर कहाँ है? ईयर, ईयर, आई नहीं बेटा, ईयर, आई, ईयर बता। वेरी गुड। चलो उठ जाओ, जल्दी उठो। और ना टमी कहाँ है बेटा? टमी, टमी बताओ अपना, टमी। Very good. और फिंगर कहाँ है बेटा? फिंगर। हैंड, हैंड कहाँ है? Very good. और मम्मी की, और टीथ बता दे अपना, टीथ बता पहले। Very good. और इधर आ, किसी दे दो मम्मी को। मोर बेटा धीरे धीरे सब ला सीखत हे संगवारी हो, थोड़ा टाइम लगथे अच्छे से फास्ट फास्ट बोले में। तो मोर बेटा भी बहुत कुछ सीख गया है, आप सब देख ही सकत हा। और ये देखो मोर हस्बैंड। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं धूप ले आवत हूँ कमा के, बहुत गर्मी लगत हे। और मैं हा अभी बेटा के टेस्ट ले हूँ जी, ओमा लल्ला पास हो गए। अरे वाह, थोड़ा लल्ला। से लेट ही बोलिस हवय, लेकिन मस्त बोलिस हवय। हाँ बेटा। सब चीज ला अच्छा से। चलो किच्ची कर दो तो पापा का। संगवारी हो, आप मन के का राय है मोर बेटा के बारे में, कमेंट करके जरूर बताओ। काकर काकर लइका मन है ये सब चीज ला अच्छा से पहचानथे, बोलथे, कोई बड़ा अच्छा अच्छा जवाब देथे। क्या बोल रहे हो बेटा? का का बोलल तक सीख गए हवय, तो वो कमेंट में बता दो संगवारी हो। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। तब तक बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।